उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन मादारीहाट बीरपाड़ा ब्लॉक कमेटी के अंतर्गत बीते काल 21 अगस्त एतवार के बंदापानी चाय बागान में भी एगो कमेटी के गठन करल गेलक। संगठन कर मादारीहाट बीरपाड़ा ब्लॉक प्रेसिडेंट विकास उरांव को कहला कि संगठन कर काम के देख के बहुत अब दिन मने अब संगठन से जुड़े के लायक हैं। साथ ही कहला कि जल्द से जल्द हमरे कर मांग अब पूरा होवी। ई दिन विशेष रूप से उपस्थित रहला संगठन कर सेंट्रल कमेटी सलाहकार डॉक्टर जय प्रफुल्ल लकड़ा, मादारीहाट ब्लॉक प्रेसिडेंट विकास उरांव, विश्वजीत बारा, पिंकी उरांव, दशरथ मुंडा, सुशांति मुंडा, अनुष्का उरांव और शिखर ग्वाला। उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर मीटिंग रहे। आए जमीन कर हमारा अधिकार पावे कर और जन्यूतम जे हमारा अधिकार है से कर बारे में मीटिंग रहे। आज कर मीटिंग में होकर बहुत खुश लगला। हमें सब जिनिस के जाने के सकली काले कि हमार माए बाप मने इ जंगल झाड़ के सब के झोर रहे, लेकिन आज जमीन के हमिन के पावे के ले हमिन के खोजी करे के पड़त है सहे। लेकिन हमिन आज हमें जानली दादा मन आए के हमिन इ सब जमीन कर पट्टा कर बारे में बतालेन। हमके बहुत खुश लगला कर हमार पावे के अधिकार है। मोई कर लगन जे जे उत्तर बंगाल चाय श्रमिक संगठन कर आहन जेमन सेक्रेटरी प्रेसिडेंट आहन उमन के हमिन हमिन कर ओर से उमन के सब के एकजुट होय के हमिन कर बारे में हमिन उमन के सहायता मदद करब। मोर नाम कोयली छत्री, बंदापानी जंगल लाइन। संगठन मीटिंग रहे और मीटिंग में हमिन के बोलालक तो हमिन जुड़ दिली। मीटिंग में आली उपस्थित होली। होकर बाद में सुने के मिललक। कोई दिन हमिन नहीं आए रही नहीं सुनली तो ऐसा ऐसा दाबी देवता दाबी कर विषय से अपन बागान कर विषय लेके हमिन सुनली और अति यह हमिन के सुनने के लिए मिललक जे हमिन बागान में इतना दिन से आही जय भाई भी बागान में तो हमिन के सबका तो काम नहीं होवेल ते एखान जमीन के पट्टा लेके ये सब कर बात विषय से हमिन के कहलक बुझा आजे हमें सुनली। कोई दिन नहीं सुन रही तो सुन के हमिन के बहुत अच्छा लगलक जे हमिन सब सहमत देव और इके में हमिन के बहुत खुशी भी लगलक और हमिन के लाभदायक भी होई। मोर नाम रेणुबाला। रेणुबाला का गोप। रोरे कौन बागान करे की? बंदापानी चा बागान करे को।